आयज ना काई लाये हम। हम हमारो भाग्य लाये, भाग्य। छोरी गरीबेर भळा, क्लास 1 अधिकारी चली गी। ई छोरा मार्ग सामने पूरी किलो, क्लास 1 अधिकारी बणगो। कोई डॉक्टर बणे, कोई मास्टर बणे, कोई आमदार बणे, कोई खासदार बणे, कोई नायक बणे, कारभारी बणे, सरपंच बणे, महाराज बणे, कोई पीरवाळ बणे, कदी पडत, कदी पडे, करे बणे। ये भाग्य, ये दुसरं, अरे हम ये जना सुद्धा ले जारे छा, हम बोले न रे क्या है? काई ले जारे छा? जो भगवान तमने न 80 वर्ष, 100 वर्ष, 90 वर्ष आयुष्य दिनो, ये माई हम आचो या भला काई कर्म किदे, ई कर्म हमारे सोबत आयेवाळो। भाइयों, भियाओ, तरुण पीढ़ियों, जागो, समझो। सच, हाँ, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। तम कियो महाराज, आंगेर कर्म कोण दिनो? हाँ, काई पेसो लागला, म तमने बता जाऊ छू आंगेर कर्मेरो फळ। अरे एक छोरा एक छोरी राजा घर जन्मच। अन एक छोरा एक छोरी गरीबे घर जन्मच। अब राजा घर जन्मे तो कोण खुश आते बरोबर दान पुण्य किदे, रोज भक्ती किदे। उधर आयतच गाडी, आयतच माडी, आयतच सोनो, चांदी, पिसा सेवा। अन गरीबे घर जन्मे तो कोण काई खुश देवे चोरी किदे। उधर घर छेनी रेणा, पेरे छेनी कपडा, खाय छेनी भाती। ये काई कारण? मागील पुण्य हरा पुढे नाहीशी ना, दर्शन झालिया एक वेळ। ई चार सहार तमने। बाई आणि भिया, तरुण पिढी जागो मेरे भाईयो। करतानी आचे कामे सामू वळो, भगवानेर नामे सामू वळो। माता जागो, राजा। अयो, तुम्हारा आशीर्वादेती। अरे, तीन घरा देणगी छ रे, समजो, समजो। एक सेवालाल महाराज घराणो, याडी जगदंबा देवीरो, सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, रामराव महाराज, मातो टेकेन जागा। जे मारो बंजारा समाज झाड पाणी जंगल झाडी येतो तो, शिक्षणेती छेटी, साई वस्ती कोण र, फुलसिंग नायकेन बाल बच्चा कोण र, फुलसिंग नायक वारी किदो, बामणाजी जेतालाल महाराजेर आशीर्वाद मळो, कितार पेट लाल धर्मे नायक, राजू राजू। जनाती मारो समाज आज दिल्ली, मुंबई, कलकत्ता, आज हमार छोरी सच्चार क्लास 1, क्लास 2, ठीक है ना? आज आनंद वाटत, आनंद वाटत ती। अरे समाज प्रबोधन की जेर पर सरस्वती माता कृपा, गुरु और प्रेमदास बाबा। समाजेम काम करे सारू मोठी आवत। समजो? घर चलायेन बाई आणि भिया लागेच। एक बाईती एक भियाती चालेनी। ई 3.5 हातेरो घर सुद्धा मन आणि बुद्धी लागेच। तन आणि रात, चांद आणि सूर्या, राम आणि लक्ष्मण, कृष्ण आणि बलराम। हम काय करू छू? मार समाज फक्त करू छू। मार काले एके दिन तीन प्रोग्राम। एक जालना, एक पिरतीना। रोज किती प्रोग्राम। मेरे भाई जना मन वाटच, मारो समाज दिवा का बर्बाद होतो? एक व्यसन, दारू, गुटखा, तंबाखू, असे अनेक व्यसन। दुसर वाट, नाच, नकल, तमाशा। आप मुकाबले खूप शेर आले माते। माते म्हणजे के समज रे छा? हा, सच कहूं तो मार अंदर, झूठ कहूं तो बहन। का समाज कुण केवाळो छ? कुण समजायवाळो छ? अब जागो। अरे।